ओं नमो भगवते वासुदेवाय। तृतीय स्कंद षोडविंशाध्याय। सांख्य मतरे सर्वतत्व जे रूपे होइलेटी जात ताहांक जे बालक्षण छवि से होइछि बखाण। विष्णु कहन्ति तोष मने मनु तनया सन्निधाने। श्री भगवान वाच एबे तु तत्व ज्ञान शुण जेणे जीवर परित्राण। जे भावे ए संसार तुटे सुदृढ़ हृद गंठी फिटे। तत्व तपन तम नासे निर्मल ज्ञान ही प्रकाशे। एणु ए तत्व ज्ञान कही शुण जननी मन देई। जेमंत तत्व ज्ञान जानी जे भावे लभी चक्र पाणी। जे आत्मा अनादि पुरुष प्रकृति परे जार बास। स्वभावे निर्गुण अटई ज्योति स्वरूपे प्रकाशई। व्यापीछि ए विश्व संसारे प्राणीक बाह्य अभ्यंतरे। ए रूपे प्रकृति पुरुष सूक्ष्म स्वरूप रे प्रकाश। से विष्णु सृष्टि इच्छा करी आदि प्रकृति रूप धरी। त्रिगुण जात से करई रज सात्विक तम देही। रजे सर्जई पाळे सत्वे तम स्वरूपे हरे नित्ये। ए रूपे लीला से करई दैवी माया गुणमयी। जीवर नाना रूप करे चित्र विचित्र ए संसारे। प्रजा सर्जई नाना कल्पे स्थावर जंगमादि रूपे। अज्ञाने आवृतता देही साक्षी स्वरूपे से देखई। ए रूपे पूर्वरु भियाण प्रकृति करई निर्माण। कर्मरे गता गत होई उच्च नीच को से नियई। प्रवृत्ति मार्गे करी कर्म प्राणी लभंती पथ श्रम। निवृत्ति मार्गे मोक्ष होई एबे निमार्ग से भी आई। साक्षी स्वरूपे सर्वदेही देखई हृद पद्मे रही। कार्य कारणे कर्ता होई प्रकृति जेते करजई। सुकृत दुष्कृतादि जेते जीव भुंजई ताहा नित्ये। एमंत शुणी देवहूति संशये पुणी पचारंती। देवहूति उवाच कह हे पुरुष उत्तम कि रूपे विश्व स्थूल सूक्ष्म। कि रूपे प्रकृति पुरुष जगते होइछि प्रकाश। एमंत शुणी भगवान कहन्ति अमृत वचन। श्री भगवान वाच जेते ए त्रिगुण बंधने सत असत जे जे मने। आत्मा जे ज्योति रूपे थाई अव्यक्त रूपे प्रकाशई। प्रधान रूप रे प्रकृति समस्त कर्मे अधिपति। समस्त रूप से बहई महत आदि जेते देही। शुण जननी एक चिते चतुर्विंशति तत्व जेते। पंच पंच जे चतुर्दश प्रत्येके करिबा प्रकाश। पृथ्वी आप तेज बात आकाश आदि पंचभूत। गंध रूप जे रस शब्द स्पर्शादि तन मात्र भेद। जिह्वा नासिका चक्षु कर्णे चर्म पाणी पाद वचने। वृषण पायु ए दशम इंद्रिय बोली एहा नाम। मन बुद्धि जे अहंचित चतुर्विंशति एहु तत्व। पंचविंशति काल कही ए रूपे संख्या क्रम होई। प्रकृति एते रूप होई
कार्य कारणे प्रवर्तई काल स्वरूपरे पुरुष सकल कराई प्रकाश ए देहि मुग्ध अहंकार से काले डरे निरंतर ए देहे कर्ता से हुई समस्त भोग से करई प्रकृति जार चेष्टा बले सर्जिनाशई भूमि तले काल स्वरूपी भगवान आत्ममाया रे करे लीन ए पंचविंश रूप होई अपरे शुण मन देई पुणी से परम पुरुष प्रकृति मध्ये ता प्रकाश से सर्वभूते परिपूर्ण जले रे चंद्रमा जे सन प्रकृति तार तहु जात ता तहु हुए ए महत्व हिरणमय तार देहि ब्रह्मांड मध्ये विराजई ए विश्व आत्मा जे अटई सूक्ष्म स्वरूपे अच्छी रही आत्मारे प्रकाश से होई ए घोर तिमिर नाशई जे स्थाने राग द्वेष नाही पर अपर न जानई सत्वगुण रे प्रकाशई निर्मल ज्योतिर्मय देहि से विष्णु भक्ति लाभ स्थान वासुदेवटी जार नाम अध्यात्म रूपी से चैतन्य महत बोली तार नाम पर अपरे व्यापी छई विकार भाव जार नाही स्वच्छ सुशांत भाव बही अमृतमय तार देहि महत तहु जात होई जे क्रिया शक्ति रूप बही से अहंकार रूप तिनि जन्मई शुण गजननी सात्विक राजस तामस ए तिनि हुअन्ति प्रकाश मन इंद्रिय पंचभूत ए तिनि गुणे हन्ति जात सहस्र शिर बाहु होई शंकर षण जाकु कही अनंत बोली जार काय भूत इंद्रिय मनुमय कर्ता स्वरूपे देवजात कारणे इंद्रिय संभूत कार्य स्वरूपे भूत देहि त्रिगुणे प्राणी मोह होई सात्विक अंशु मनुजात संकल्प विकल्प रे स्थित ऋषिक मानक ईश्वर श्याम सुंदर कलेबर ता भक्ति साधि जोगी सिद्ध जाहार नाम अनिरुद्ध रजगुणरु बुद्धि जात द्रव्य विज्ञान इंद्रिजुत संशय विपर्यास बेनी निश्चय स्मृति निद्रा तिनि ए पांच बुद्धिर लक्षण एबे तु जननी गो शुण राजस अहंकारु पूर्ण जात हुअन्ति इंद्रिगण क्रिया ज्ञान रे इंद्रिगण जे जाहा मार्गे प्रवर्तन से प्राण क्रिया शक्ति बले भोग भुंजई कुतूहले बुद्धि विज्ञान शक्ति बले धारणा करे सुनिश्चले तामस गुणे पंचमात्र विष्णुर अंशे से संभूत आकाश गुण श्रोत्र होई शब्द संग्रह करई शब्द तन्मात्र गगन अर्थ आश्रय जेबा स्थान आत्मालिंग को प्रकाशई स्वभावे अदृश्य अटई प्राणीक बाह्य अभ्यंतर प्राण इंद्रिय जे मनर आश्रय होई नदीशई आकाश गुण एहु होई आकाश तहु स्पर्श मात्र कालर गति बले जात स्पर्श मात्रारु वायु होई चर्मता संग्रह करई मृदु कठिन त्वक होई शीत तपति से जानई वृक्ष शाखादि तृणमान वायुर बले से चलन इंद्रिय स्पर्श शब्द गंध
ପ୍ରାଣୀଙ୍କି କରାଏ ଯେ ବୋଧ ସକଳ ଇନ୍ଦ୍ରୀ ମାନଙ୍କର ଆତ୍ମା ସ୍ୱରୂପେ ତା ବିହାର ପବନୁ ଦୈବ ପ୍ରେରିତ ରୂପ ତନ ମାତ୍ର ସମ୍ଭୂତ ତହୁଁ ହୋଇଲା ତେଜ ଜାତ ସେ ତେଜୁ ଚକ୍ଷୁ ଯେ ସମ୍ଭୂତ ଦ୍ରବ୍ୟ ଆକାର ଗୁଣ ଜ୍ଞାନ ରୂପର ବୃତ୍ତି ଏ ଲକ୍ଷଣ ପ୍ରକାଶ ପାଚନ ଶୋଷଣ ক্ষুধা ତୃଷାର ଉତ୍ତପନ୍ୟ ଭୋଜନ ପାନ ପରିପାକ ଆବର ଶୀତ ନିବାରକ ତେଜର ବୃତ୍ତି ଅଟେ ଏତେ ଶୁଣ ଜନନୀ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ତେଜ ବିକାରେ ରସ ଜାତ ରସରୁ ଜଳ ଯେ ସମ୍ଭୂତ ତହୁଁ ରସନା ଇନ୍ଦ୍ରୀ ହୋଇ ଯେ ସର୍ବସ୍ୱାଦ କୁଘେ ନଈ କଟୁ କଷାୟ ଯେ ଆମ୍ବିଳ ତିକ୍ତ ଲବଣ ଯେ ମଧୁର ଏ ରୂପେ ଭେଦ ଭାବ ବହି ଏକଇ ରସ ନାନା ଥାଇ ତିନ୍ତାଏ ମାଟି ପିଣ୍ଡୁଳାଏ ଜୀବନ ରଖେ ତୃପ୍ତି ଦିଏ ତାପ ନିବାରେ ମୃଦୁ କରେ ବହନ୍ତେ ପୁଣ ପୁଣ ଭରେ ଜଳର ସାଧାରଣ ଗୁଣ ଏବେ କହିବା ମାତ ଶୁଣ ରସ ବିକାରୁ ଗନ୍ଧ ଜାତ ପୃଥିବୀ ଗନ୍ଧରୁ ସମ୍ଭୂତ ଗନ୍ଧ ଗ୍ରହଣେ ଇନ୍ଦ୍ରୀ ଘ୍ରାଣ ତହୁଁ ହୋଇଲା ଉତ୍ତପନ୍ୟ ଦୁର୍ଗନ୍ଧ ମିଶ୍ର ଗନ୍ଧ ହୋଇ ସୌରଭ ଶାନ୍ତ ଉଗ୍ର ଯେହି ଏକଇ ଗନ୍ଧ ଭେଦ ଭାବ ଦ୍ରବ୍ୟ ସଂଯୋଗେ ତା ସମ୍ଭବ ବ୍ରହ୍ମ ପ୍ରତିମା ନିରୂପଣ ସର୍ବ ଆଧାର ସର୍ବସ୍ଥାନ ସକଳ ଭୂତ ଭେଦ କରେ ଭୂମି ଲକ୍ଷଣ ଏବେ ଭାରେ ଆକାଶ ଗୁଣ ଯେ ବିଶେଷ ଶବଦ ରୂପେ ସେ ପ୍ରକାଶ ସେ ଯାର ବିଷୟ ଅଟଇ ତାହାକୁ କର୍ଣ୍ଣ ଇନ୍ଦ୍ରୀ କହି ପବନ ଗୁଣ ଯେ ବିଶେଷ ସ୍ପରଶ ରୂପେ ସେ ପ୍ରକାଶ ସେ ଯାର ବିଷୟ ଅଟଇ ତାହାକୁ ଚର୍ମ ଇନ୍ଦ୍ରୀ କହି ତେଜର ଗୁଣ ରୂପ ହୋଇ ଚକ୍ଷୁର ବିଷୟଟି ସେହି ଜଳର ଗୁଣ ରସ ହୋଇ ସେ ପୁଣି ଜିହ୍ୱାରେ ବସଇ ପୃଥିବୀ ଗୁଣ ଗନ୍ଧ ଜାଣ ତାହାର ଇନ୍ଦ୍ରୀ ଅଟେ ଘ୍ରାଣ ଏ ଭୂତ ଗଣ ପରେ ପରେ ପୂର୍ବର ଗୁଣ ମାନ ଧରେ ଏଣୁ ଭୂମିରେ ଶବ୍ଦ ସ୍ପର୍ଶ ରୂପ ରସ ଗନ୍ଧ ପ୍ରକାଶ ଏ ମାର୍ଗେ ପ୍ରାଣୀ ଏ ଭ୍ରମନ୍ତି ଦଣ୍ଡେ ହେଁ ସ୍ଥିର ସେ ନୁହନ୍ତି ଏ ଆଦି କାରଣ ଲକ୍ଷଣ ଏବେ କହିବା ମାତା ଶୁଣ ଯେ କାଳେ ପ୍ରଳୟ ହୁଅଇ ଏ ସର୍ବରୂପ ଭଙ୍ଗ ଯାଇ ଯାଠାରୁ ହୁଅଇ ଉତ୍ପନ୍ନ ତାଠାରେ ହୁଅଇ ସେ ଲୀନ ସେ କାଳେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଯୋଗ ନିଦ୍ରାରେ ଅବଧାନ ପୁଣି ଏ ସୃଷ୍ଟି ଆଦି କାଳେ ସ୍ୱଭାବ କାଳ କର୍ମ ବଳେ ସକଳେ ଉତ୍ପତ୍ତି ହୁଅନ୍ତେ ଈଶ୍ୱର ତହିଁ ପ୍ରବେଶନ୍ତେ ଅନ୍ୟନ୍ୟେ ଏକତ୍ୱ ହୁଅନ୍ତି ତକ୍ଷଣେ ରୂପକୁ ଲଭନ୍ତି ଜଳେ ହିରଣ୍ୟ କୋଶ ପ୍ରାଏ ପଡ଼ି ଭାସନ୍ତି ମହାକାଏ କେତେ ହେଁ କାଳେ ତହୁଁ ଜାତ ସହସ୍ର ଶିର ସେ ଅନନ୍ତ ଜଳେ ଶୟନ ସେ ଆନନ୍ଦେ ବ୍ରହ୍ମା ଜନ୍ମିଲେ ନାଭି ପଦ୍ମେ ସୃଷ୍ଟିର ଅଧିପତି ସେହି ବିଷ୍ଣୁର ଆଦି ରୂପ ଯେହି ଯେ ଅଂଶୁ ତାର ଯେ ବା ଜାତ ବିରାଟ ରୂପ ଶୁଣ ମାତ ବଚନୁ ଅଗ୍ନି ଜାତ ହୋଇ ନାସାରୁ ପ୍ରାଣ ଉପୁଜଇ ଘ୍ରାଣରୁ ବାୟୁ ଉତ୍ତପନ୍ୟ ଚକ୍ଷୁରୁ ଜନ୍ମିଲା ତପନ କର୍ଣ୍ଣରୁ ଦିଗ ମାନ ହୋଇ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦଶ ଦେବେ ଯହିଁ ଚର୍ମ ଉପରେ ଲୋମ ମାନ ଔଷଧି ଗଣ ତାକୁ ଜାଣ ତାରେ ତ ଆପୋ ଯେ ଅଟଇ
ଗୁହ୍ୟତା ମୃତ୍ୟୁ ଲୋକ କହି ଭୁଜେ ତାହାର ଇନ୍ଦ୍ର ବୁସେ। ତା ସର୍ବଗତି ଋଷିକେଶେ ନାଭି ଆଶ୍ରିତ ଶିରାକୂଳ ଏ ସର୍ବ ନଦୀଙ୍କର ମୂଳ। ଉଦରେ ସମୁଦ୍ର ଅଛଇ ক্ষୁଧା ପିପାସା ଅଗ୍ନି ବହି। ମନ ହୃଦୟରୁ ଜାତ ହୋଇ ବିଷୟ ଭେଦ ସେ କରଇ। ମନର ପରେ ବୁଦ୍ଧି ଜାତ ସେ ବୁଦ୍ଧି ମୋହ ତୁ ସମ୍ଭୂତ। ଏତେ ପ୍ରକାରେ ଜାତ ହୋଇ ବିରାଟ ତେବେ ନ ଉଠଇ। ଏ ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ଲୋକ ସ୍ଥିତି ବିରାଟ ଅଙ୍ଗରେ ରହନ୍ତି। ଯେ ସ୍ଥାନୁ ନିଜେ ବା ଜାତ ହୋଇ ସେ ଅଙ୍ଗେ ସେହୁ ବିଶ୍ରାମଇ। କ୍ଷେତ୍ରଜ୍ଞ ରୂପେ ଆତ୍ମା ଥାଇ ଯେବେ ସେ ଶରୀରେ ପଶଇ। ତେବେ ସେ ଚେତନାକୁ ପାଇ ବିରାଟ ଜଳରୁ ଉଠାଇ। କାର୍ଯ୍ୟ କାରଣେ ଇନ୍ଦ୍ରିଗଣ ଆତ୍ମାକୁ କରାନ୍ତି ଭ୍ରମଣ। ଏ ଭାବେ ଜାଣି ମୋର ପାଦେ ଯେବା ଭଜଇ ଅପ୍ରମାଦେ। ଏ ଭବ ଜଳୁ ସେ ତରଇ ଏ ମାୟା ତାକୁ ନ ଲାଗଇ। ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ଅମୃତ ରସମୟ ଗୀତ। ସୁଜନ ଜନେ ଏଣେ ରସ କହିଲା ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ କପିଳେୟ ତତ୍ତ୍ୱ ସମାନ୍ୱୟେ ଷୋଡ଼ବିଂଶୋऽଧ୍ୟାୟः।